Temple of grace church की ओर से एक बार फिर से मसीह में हम सबको जोहार कहते हैं। जय यीशु। Praise the Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. तो आवा इस समय हमें परमेश्वर का धन्यवाद दो और चंद समय हमें परमेश्वर के वचनों से हमें सुना, जो कि आज हमें जमा हुई ही आज 12 परिवार में हमारे बीच में जमसेरा से कुछ मेहमान आ हैं और फिर 12 परिवार कर मुखिया हमके बुलाए करके या जमा कई हैं। एकर कोई पीछे मतलब तो है, सेकर से हमें जमा हुई है। सब जाई निकाले जमा हुई है। हमें का ले आई कोई बता? मेहमान पक्ष के ओर से रौरे मन का ले आई तनिकन हमें बता। काहे कि मोर सादरी इतना अच्छा न खे, तो फिर भी सादरी में कहूँ, कोई भी एक जन बताओ हमें का लगी ना है। हालेलुया। उमन कहले कि हमें दूल्हा बाबू के देखे का है, ठीक है जी। कि पिछले बेर जब हमें जामसेरा में एक विषय के देखत रही कि मंगनी कर प्रथा कहाँ से शुरू होला, किस प्रकार से हमें आगे जो भी मसीही विधि विधान हो या फिर कोई भी संगठन में हमें रहिला, कोई भी समाज में रहिला, तो हमार कुछ प्रथाएं रहे, कुछ रीति रिवाज रहे, वो कहाँ से आरंभ होला। काहे कि हमें अब्राहम के बेटा इसहाक के पैदाइश के हमें देखिला। इसहाक के लागिन ना तो वो बारात जाए रहे, ना ही वो छोड़ी देखे के जाए रहे, कुछ भी नहीं कर रहे। फिर हमें आज बारातों जाती और हमें छोड़ी देखे के भी जाती, 50 ठो दूरा भी मिल गया थी, लेकिन जब तक पसंद नहीं हुआ था तब तक हमें उस प्रक्रिया के करते आए। तो ये प्रथा अलग कहाँ से? जैसे हमें अब्राहम के बेटा इसहाक के लगिन वो कभी भी छोड़ी देखे के नहीं जाए रहे कि वो अब्राहम अपन एक दास के वो कह रहे कि तो जा और मोर कुटुंब में जाबे, मोर ससुराल में जाबे और उस क्षेत्र में जाबे और हुआ मोर बेटा के लगिन एक पत्नी के ले के आवे कहेला और हुआ से वो जाएला। लेकिन हमें बाइबल में पाविला न्यायियों के पुस्तक में पहली बार एक लड़का जाए के अपन माए बाप के कहेला कि मोय एक कुंवारी के देखो, एक छोड़ी के देखो और मुके बड़ा पसंद आलक, से कहते तोहरे के मैं कहा तो तोहरे जावा और उकर से मोर रिश्ता के बनाए दो। यहाँ से जाना और आना वाला प्रारंभ होला। लेकिन आज दूल्हा के देखे वाला जो बात है कि नहीं, बाइबल में शायद मैं गलत नाखो होले मैं एखान तक ले नहीं पा हो, पर फिर भी जैसे जैसे मनुष्य जाति संसार में बढ़ते गए उसी प्रकार से जब बढ़ते बढ़ते बुद्धिजीवी होते गए, जितने बुद्धिजीवी होते गए और उकर साथ साथ में उमनक साथ में बहुत सारे गलत विधियां आए गलक, बहुत सारे गलत रीति रिवाजें आए गलक, उमनक बीच में बहुत गलत संगति आए गलक, जेकर कारण से कि इसहाक के लगिन जो पत्नी के ले के अलग और उके कहला कि तोर पत्नी है के उको स्वीकार करलक, उमनक कभी भी तलाक नहीं होला। लेकिन ये जो तलाक वाला कहानी जहां से शुरू होला उकर बादे से हमके जरूरत पड़ेला कि हमें दुयो पक्ष के अच्छे रीति से जांच पड़ताल कर ली। उकर बाद तनिकन और उन्नत हो गई, तनिकन धनवान हो गई, तो हमें का चीज के देखे लगली, कुछ तो करत है कि नहीं करत है, कहाँ राखी का खिए, इन सारे विषयों के हमें देखे कर लगिन बहुत जांच पड़ताल करीला से कर लगिन। फिर हमें दूल्हा पक्ष के जाइला देखे लगिन, पहले दूल्हा जाई दुल्हन के देखे, फिर दुल्हन पक्ष आवे दूल्हा के देखे। मोर बात के बुझा था कि मैं गलत कहा था? जहाँ गलती शुरू होला उकर लगिन ई गलती के ठीक करे कर लगिन ई प्रथा के आरंभ करे। लेकिन बाइबल में ऐसा कोई प्रथा नखे, कोई नियम नखे। पर सेकर से अब हमें परमेश्वर के धन्यवाद देवब कि परमेश्वर के वचनों के बिना, क्योंकि परमेश्वर के दास मन एक विषय के बार बार दोहराते हुए कहलाए कि जो वचन के कहलाए, जो कि कुलुसियों के पत्री और उकार तीसरा अध्याय और उकार 17 पद के बार बार उमन कहलाए का, वचन से या काम से जो कुछ भी करबा, मसीह यीशु के नाम से करबा और परमेश्वर पिता के धन्यवाद दे, उकर महिमा कर। हालेलुया, हालेलुया। जबकि हमार बीच में परमेश्वर चले फिरे, तो हमके चाहिए कि हर एक कामों में, चाहे वो शादी के रिश्ते के बात हो या फिर कोई जन्मदिन हो या फिर कोई भी विषय, गृह प्रवेश हो, कुछ भी क्यों ना हो, सारे कामों के कार्य से पहले परमेश्वर के स्मरण करें और परमेश्वर के वचन के महत्व दे जरूरत है। अगर हमें परमेश्वर के वचन के छोड़ देती, तो हमार कोई भी काम अगर करती, उ सब निरर्थक है के कोई अर्थ के ना के। केवल हमें अपन खुशहाली मना ली, अपने खाली पीली लड़ाई झगड़ा भी कर ले ली और सब कुछ करते हुए हमें विदा हुई होल कि नहीं होल। सेकर लगिन सबसे पहला स्थान परमेश्वर के वचन। और परमेश्वर जिस प्रकार से कहे, जो कुछ भी करवा, सब कहा मोर पीछे, जो कुछ भी करवा, जो कुछ भी करो, यीशु मसीह के नाम से करवा। यीशु मसीह के नाम से। केकर नाम से? यीशु मसीह। केकर नाम से? यीशु मसीह के नाम। यीशु मसीह के हारी जे उकर नाम से हमें करे? क्यों है के का चीन के नहीं? अगर जेके हमें जानबे नहीं करी, जेके हमें चिन्हबे नहीं करी और यहाँ लिखा है से कर, लेकिन हमें कहा दिखा यीशु के नाम से कर, तो फिर तो हमें बेगर जान ले अगर कोई भी चीजों के करे तो गलत करे। हमके जान के इन सारे विषयों के कार्य के जरूरत है। यीशु मसीह ऊ है के जब भजन संहिता कर पुस्तक 119 अध्याय और उकर 68 पद में इस प्रकार से कहला, परमेश्वर भला है। मोर साथ में कहा, परमेश्वर भला है के? परमेश्वर भला है के? और भलाई के करेला और भलाई के कार्य वाला परमेश्वर के विषय में जब हमें जानब, तो उ परमेश्वर के प्रेरितों के काम में लिखेला, आकाश के नीचे मनुष्यों के बीच में कोई दूसरा नाम देवल नखे जिस नाम से उद्धार मिली। उद्धार कहे कर मतलब छुटकारा, हर एक चीजों से छुटकारा, पाप से छुटकारा, बंधन से छुटकारा। लूका रचित सुसमाचार के अगर हमें पढ़ब, तो हुआ कहेला, एक कुंवारी गर्भवती होवी और उ एक बालक के उत्पन्न करी और उकर नाम तो यीशु रखबे। और यीशु नाम एहे लगिन रखबे कि उ अपन आदमी मन के लगिन, अपन लोगों के लगिन, अपन प्रजा के लगिन उ मना पाप से उके दूर करी। सब मनुष्य जाति के पाप के दूर करे के वाला, पाप के ले लेवे के वाला, पाप के हर लेवे के वाला उ होवी। सेकर नाम है ओकर यीशु। यीशु के अर्थ है उद्धार करता है, माने छुटकारा देवे के वाला। कोई भी बंधनों में हमें पावल जाइला, उन बंधनों से छुटकारा देवे के वाला। जे हार तोहरे और मोके छोड़ा है, जे हार हमके बचाए के रखे, जेकर नाव से हमें श्वास लेगा थी और आज इस समय हमें जीवित पावल जाती और इस बढ़िया सा मंडप के नीचे पावल जाती, उकर नाम का है के यीशु। बिना यीशु के हमें इकट्ठा हो नहीं पाए। अगर इकट्ठा होइला तो बहुत कुछ हो जाएला जे के नहीं होए के चाहिए। पर सेकर से वो कहेला, जे कुछ भी करबा, यीशु के नाम से करबा। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। क्योंकि वो परमेश्वर कहेला और कोई दूसरा नाम देवाल नहीं जिस नाम से पापों के क्षमा हो। एक ही नाम देवाला है, वो नाम का है के? जोर से कहा, यीशु नाम है। और वो कहेला हमारे संग बहुत प्यार करला, बहुत करुणा करला। अब जब हमें पापी हैं रही, उस अवस्था में वो हमके छुड़ालक, वो अलग क्रूस में बलिदान होलक। का लगिन यीशु के नाम से करे? क्योंकि तोहार और मोर लगिन केवल एक ही व्यक्ति जान दे है। हमें कह सकीला, मैं तोर लगिन जान भी देख लगिन तैयार हो, लेकिन जान देवे के बारा नौबत आई तो हमें जान देवे से पीछे हट जाए। मैं तो कहीं जुन दे रहो, थोड़ी जान दे मुँह। लेकिन एक व्यक्ति हमर से बेहद प्यार करलक, बहुत ही इतना प्यार करलक कि ऊ अपन जान के दे करके अपन प्यार के साबित करलक और ऊ जान देलक क्रूस पे। सेकर लगिन ऊ हमार लगिन भला परमेश्वर है और वह भला परमेश्वर होई करके हमके कहे जब जमा होइला, सेकरे लगिन है जे पिता ओके भेजला, हमार से ऊ प्यार करला और वह पिता कर आदेश पाए करके वो आए के जान देलक और जान दे करके हमके छुड़ाए लेलक, हमके पाप से आज़ाद करलक, हमार समस्या से आज़ाद करलक, हमारा दुविधाओं से आज़ाद करलक, गरीबी से आज़ाद करलक और हमके एक उत्तम स्थान में लेके आलक। हमें कल तक ले अंधकार में भटकल रही, लेकिन आज हमें उजियाले में पावल जाइला। कल तक ले हमें स्कूल के दूरा नहीं देख रही ला, लेकिन परमेश्वर के वचन के जब जानीला, उकर बादे से हमके परमेश्वर अपन बुद्धि से भरेला और परमेश्वर अपन ज्ञान से भरेला, परमेश्वर अपन समझ से भरेला, जेकर द्वारा से हमें अपन परिवार के अच्छे रीति से संचालन करे के पाई। हालेलुया, हालेलुया! बोलो प्रभु यीशु मसीह की। जय, जय, जय। और उ परमेश्वर कैसन परमेश्वर है के? भला परमेश्वर है। सेकर लगिन उकर नाव हमके हर बात में लेके के जरूरत है। सेहे लगिन उ कहेला, जे कुछ भी तोहरे करबा, जे कुछ भी मतलब हमें जो कुछ भी काम करा, खाना खा तो भी यीशु के नाम से, पानी पिया तो भी यीशु के नाम से, गीत गावा तो भी यीशु के नाम से, कहीं यात्रा शुरू करब तो भी यीशु के नाम से, कहीं मेहमान जाब तो भी यीशु के नाम से, हर बातों के। और जब आइज हमें हमार मेहमानों से सुन कि उमन का करे का है, दुल्हा के देखे का है। अब दुल्हा तो के है तो बादे में देखा, लेकिन उस दुल्हा के देखे से पहले हमार इस मंडप में मसीह के स्वागत करे के आवश्यकता है। यीशु जब तक नहीं आवी, उस दुल्हा के साथ हमार संबंध सही नहीं है। हालेलुया! आज तो हमें संसार में एक कुंवारी कर लगिन एक कुंवर के देखे का है, लेकिन हमार लगिन एक कुंवर तैयार है हमके सुख के लेके करे। उस विवाह के लगिन भी हमके तैयार है के जरूरत है। वो कहेला, मैं तुम्हारा लगिन जगह तैयार करे के जात हूँ और मोर पिता के घर में बहुत सारा जगह है। जब जगह तैयार हो जी, मैं तोहरे के लगिन लेके कहूँ और जब तोहरे तैयार रहबा, तब वो साथ में लेकर के जाई और अपन पिता के घर में। हालेलुया! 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 इस विवाह के कार्यक्रम जो है, इस संसार में केवल एक झलक है के, बस एक उस परमेश्वर की योजना के एक झलक है कि आज हमें पति पत्नी होई करके, दूल्हा दुल्हन होई करके समय के बीतेला, लेकिन हमारा लगिन एक दूल्हा इंतजार करत है और उस दूल्हा के आवे के समय बहुत ही निकट है और उस दूल्हा हमके लेगे के लगिन आवे का। उस दूल्हा के लगिन हमें क्या पुरुष, क्या स्त्री, सब कोई हमें उकर दुल्हन है। जे कोई यीशु मसीह के रूप में विश्वास करे, जे कोई यीशु के नाम ले गेल, वो उद्धार पावेला और वो उकर दुल्हन के रूप में तैयार होके शुरू करेगा। जब हमें पहली बार लड़की देखे के जाई, हमके पसंद आवेला नहीं आवेला, पर हमके कब यीशु मसीह देखला? जिस दिन हमें उकर वचन के सुन ली, उसी दिन वो हमके देख ले और उसी दिन वो हमारे से प्यार कर ले और उसी दिन हमार लागिन जान देवे के लागिन तैयार हो। तो हमने कहा, हमें तो उस यीशु के जानबे नहीं की थी, लेकिन का लिखे था वो हमके देखला। लेकिन हमें जब एखन भी आई, वो एक समय, हर समय में एक ही बार में सब के वो देख लेला और वह देखल में वो हमार लागिन हमके प्रेम करेला, हमार से प्यार करेला और हमार प्यार कर लागिन भी वो तरसेला। जब हमें ओकर पासे आवेला, तब वो परमेश्वर के साथ हमार एक दूसरे के साथ देखा देखी हो जाएला। जब एक दूसरे के साथ देखा देखी होएला, हमें भी उनके प्यार करे के शुरू करी। और से कर लगिन यूहन्ना रचित सुसमाचार पहला अध्याय उसका 12 पद में इस प्रकार से कहेला, जे कोई यीशु मसीह के अपन उद्धारकर्ता करके ग्रहण करे, परमेश्वर के अपन संतान होए के लगिन अधिकार दे। हमें देखो अपन परिवार में कब अधिकार देवीला? जब हमें उके विवाह करके लानी। ओकर से पहले अधिकार देविल की? केहू भी आए के बैठ जावे होले उके हमें अधिकार देविल? या तो उ घर में पैदा हुई रही या कि फिर उके हमें लेके आए रहा। तो उसी प्रकार पिता भी हमर से प्यार करेला, सेकर अपन बेटा के दुल्हा बनाए के वो भेजेला और कहेला तोहरे जब ओकर ऊपर विश्वास करबा उसी समय तोहरा ओकर साथ में परिचय होएला। और उस परिचय के बढ़ाए के लगी हमके का करे के पड़ी, हमके करे के है पड़ी कि हमें ओकर वचन के अनुसार हमके चले के जरूरत है। जब हमें चला तब जाए करके वो परमेश्वर के नाम उस दुल्हन की नाई हमें तैयार हुआ और हमें ओकर साथ में जाए, क्योंकि वो परमेश्वर वो यीशु मसीह हमके लेके के लगी आवेगा और वो भला परमेश्वर और प्रत्येक के जीवन में भलाई के हैं करेला और वो हर समय उस भलाई के हैं लेकर के आवेला। मनुष्य अगर दूसरा मनुष्य के लागिन अल्प समय के लागिन भलाई के चाहेला, लेकिन उ परमेश्वर है के उकर अगर हमें हानि भी करब तो भी वो हमार लागिन भला करेला। सेकर लागिन हमें उकरे ही नाम से जमा होइला और उकरे ही नाम से हर एक कामों के करेला और उकरे ही नाम से करब जब तब हमें परमेश्वर के हमें धन्यवाद है, क्योंकि वो हमसे प्यार करला और अपन बेटा के दे देला। हालेलुया, हालेलुया, अपन बेटा के दे देला और आज हमें इस समय पावल जाए। कई बार आज हमके जवाब का मिलला, दुल्हा के देखे का अच्छा जवाब है। कई बार हमें का कहिला, घर देखे का। वास्तव में घर तो दुल्हा है के, अगर छोड़ा है बेसनी रही भले हमार बेटी के विदा करके करब का घर जतनो बड़का रहो का, लेकिन वो अशांति में जीवन व्यतीत करी भले क्या फायदा। सेकर लगी सही जवाब आ, जवाब देवे वाला के धन्यवाद। हालेलुया। और जब हमें इस अद्भुत कार्यक्रम में पावल जाइए तो उस परमेश्वर के हमें धन्यवाद और इस कार्यक्रम के हमें आगे बढ़े के परमेश्वर से हमें निवेदन करा ताकि वो परमेश्वर हमारे साथ में होई करके इस अच्छा कार्य के शादी कर काम अच्छा है कि या बुरा है कि? हाँ, अच्छा है कि बुरा है कि? तो भला है कि बुरा है कि? तो परमेश्वर जब उकर में आए जाएला तो उकर का करेला, भला करेल कि नहीं करेला? सेकर से तू कहलक नहीं, एक से दो अच्छे हैं, एक ले रहे से अच्छा दुई झन रह पाए। आगे कर भाग के मैं हेटिंग छोड़ा था, काहे कि आगे कल जब हमें आगे बढ़ा तब हमें उस संदेश के सुना कि हमके किस प्रकार से तैयार होए कहे दूल्हा के लागे, क्योंकि जे कोई अपने आप के कलिसिया के है, जे कोई अपने आप के यीशु मसीह के देख हो कहेला या फिर जैन हो कहेला, वो व्यक्ति के परिचय के पावे के लागिन होले। हमें अगला भाग के हमें कैल सुना, क्योंकि कैल भी कुछ कार्यक्रम है, कैल लोटा पानी है, सेकर लगिन लोटा पानी अर्थात मंगनी सगाई किस प्रकार से कहाँ से होलक और कब होलक शुरू होलक और केकर संगे हमर सगाई होगी, इस विषय के हमें कैल सुनब। और सेकर से आइज के लगिन परमेश्वर के वचन के लगिन आवा हमें प्रार्थना करब और परमेश्वर के हाथों में समर्पित होब। इस समय परिवार के लोग और जे के हमें देखे के लगी ना है हमार मेहमान मन उमन के तैयार रहबें। इस प्रार्थना के बाद उमन के जल्दी से welcome करके लाना ताकि हमारे समय के अनुसार हमें चले पड़े परमेश्वर।